सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 17वां लोकसभा के होयल समापन। कुल 272 बैठक में 222 गो कानून पास कयल गेल। बिहार में कल करावल जाए फ्लोर टेस्ट। सत्ता पक्ष के साथे 128 गो त विपक्ष में हत 115 विधायक, ऐसा दावा कैल जा रहा है। कांग्रेसी विधायक आज हैदराबाद से पटना पहुंचतन, तब भाजपाई विधायक बोध गया से पटना पहुंचतन। 17वीं लोकसभा के अंतिम भाषण दैत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि 5 बच्छर रिफॉर्म, ट्रांसफॉर्म आउ परफॉर्म के रहल है। कर्मचारी भविष्य निधि पर अब भेटाए 8.25% ब्याज। कांग्रेसी नेता प्रमोद कृष्णन के 6 बच्छर लेल पार्टी से निकाल दिल गेल। नालंदा में ड्रोन से सरसों के खेत में कैल गेल दवाई के छिड़काव। उड़ीसा के 10 बार के विधायक सुनैना कुमारी देव अब न रहलन। एल्वेंडा जोन के गोली खाए से 4 जिला के 427 लैकन पड़ गेलन बीमार। पाकिस्तानी आम चुनाव में कोई दल के स्पष्ट बहुमत न भेटायल। पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के समर्थन वाला दल सबला अगाड़ी हत। अबू धाबी में विशाल स्वामी नारायण मंदिर के उद्घाटन 14 तारीख के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन। अमेरिका के हवाई और कैलिफोर्निया में 5.7 तीव्रता के भूकंप के झटका आयल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 493 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैल का। बोध गया के तिब्बती मंदिर में नव वर्ष लोसर शुरू होयल। गया जिला के नियोजित शिक्षक सभे निकालन विशाल मसाल जुलूस। 10वीं पुण्यतिथि पर याद कैल गेलन समाजसेवी सुरेश नारायण। इमामगंज के सलैया गांव में 6 एकड़ में लगल अफीम के फसल के पुलिस कैलक नष्ट। पंडित सतीश कुमार मिश्र सम्मान समारोह 2024 के आयोजन आज विष्णुपद में कैल जा रहा है। अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप के फाइनल आज भारत और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जाए। भारत इंग्लैंड सीरीज से कोहली हो गलन बाहरे। बिहार के रियान मोहम्मद बनलन under 13 national chess champion. U Mumba के हरा के पटना टॉप 4 में जगह बना लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 1-2 दिन तो मौसम नीमन रहत, बाकी 13 तारीख से मौसम के मिजाज बिगड़ सका है, हो सका है पानी। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।